जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉनवेज छत्तीसगढ़ म। त संगवारी मन, आज हमन फरमाइश के हिसाब से चिकन बनाए हन। आज हमर भाई एक है प्रमोद करके झारखंड से, ओकर बहुत बहुत धन्यवाद। वो कमेंट करके बोलिस कि भैया छत्तीसगढ़ी चिकन बना के दिखा, जेन म टमाटर डलत है। संगवारी मन, आज मैं लेके आया हूँ छत्तीसगढ़िया चिकन। देख सकता है, इतना स्वादिष्ट, इतना सुंदर। अउ भाई देखही त जरूर कमेंट करही, मैं श्योर हूँ बहुत पसंद आही ओला। त आज हमन बनाए जात हन, देखा, चिकन जो मार्केट में मिल जाथे वही चिकन। त चला बनाथन एला, कैसे बनाबो तेला आप मन ला बताता हूँ। त एकर बर ले ले हवन हमन 400 ग्राम चिकन, या चिकन या मुर्गा कुछ भी बोल सकता, जो मार्केट में मिलथे बॉयलर, वोला ले ले हवन। और एला बढ़िया से देखा धो ले हन, धो के बढ़िया से एला रखे हवन। और एमा का का मसाला लगही तेला आप मन ला बताता हूँ। एमा लगही देखा एक ठो छोटे साइज के टमाटर, दू ठो लहसुन और दू ठो प्याज मीडियम साइज के, और अदरक 2 इंच के। एला, अउ एमा मसाला लगही देखा पत्थर फूल, और ये तेज पत्ता, दालचीनी, ये पत्थर फूल देखा, और ये फ्लावर, फ्लावर के नाम नहीं जाना संगवारी मन, देखा ले कहत हूँ। और ये जीरा, जीरा जेला आधा ल पीसबो हमन सिलबट्टा म, और आधा ला मसाला ला, और आधा जीरा ला। त देख लेवा, ये हमर इलायची, बड़े इलायचा, लौंग, गोलमरीच। त ये अदरक ला भी हमन बढ़िया से सिलबट्टा में ही पीसबो, सिलबट्टा से ही यूज करबो हमन, छत्तीसगढ़िया बनाथन त। ये हमर चिकन, त ये देखा हमन पतला पतला काट ले हमन प्याज ला, और ये हमर मसाला, आधा मसाला है जेला पीस ले हन, ये जीरा आधा, और ये लहसुन अदरक के पेस्ट। त चला बनाथन एला। बनाए बर हमन हमर कढ़ाई चालू कर देथन। देखा हमर कढ़ाई हो गई है गरम। अब एमा डाल देबो सरसों के तेल। सरसों के तेल यूज करबो, काबर कि हमर छत्तीसगढ़ में सरसों के तेल ला ज़्यादा प्राथमिकता देथे। तो चला हमर चिकन ला पहले हमन मैरिनेट कर लेथन। मैरिनेट का करबो, एक देखा कंदमूल, एक कंदमूल आप मन ला मार्केट में आसानी से मिल जाही। एला कंदमूल मतलब होथे कि एमा लहसुन अदरक के पेस्ट होथे, अउ भुरका आए लगिस तेखर ले डालथन। अउ एमा डाल देबो 30 ग्राम, 30 ml दही। 30 ml दही डाल के एला बढ़िया से मिला लेहन। देखा, मिला के छोड़ देथन। चला तब तक बनाथन हमन हमर साग ला। एमा डाल देबो जीरा, तेल हमर गरम हो गया बढ़िया से। अब एमा डाल देबो हमन तेज पत्ता। तेज पत्ता के बाद हमर जो भी मसाला बचे रहिथे थोड़ा मोड़ा, तेला डाल देबो। अउ एमा डाल देबो हमन हमर जो काट के रखे रहन प्याज, तेला। अब बढ़िया से एला भूंज लेबो। प्याज ला बढ़िया से लाल के होत ले भूंजबो, ज़्यादा नहीं, हल्का सा। ये देख सकथा हमर प्याज हल्का सा लाल हो गया हवय। अब एमा डाल देबो हमर लहसुन अदरक के पेस्ट ला। एला सिलबट्टा में देखा हमन पीसे हवन, आप मन भी सिलबट्टा में ही पीसिया। एला बढ़िया से मिला के लेथन, मिला के बढ़िया से भूंज लेथन। अउ एमा हमन टमाटर यूज करबो, तेकर बीच के जो हमर दाना है, तेला हटा देबो। एकर ले हटा देबो, मुंह में अगर बाद में आथे, मिलथे, त अच्छा नहीं लगे, किटरिंग किटरिंग करथे। तेकर देखा, बीच के दाना ला हटा दे हन अउ डायरेक्ट सइगो डाल देन, बारीक नहीं काटेन, दू टुकड़ा बस करे हन। अउ हमर टमाटर डाले के रीजन हवय कि एमा जो बिस्सरपन होथे हल्का सा, हमर छत्तीसगढ़िया मन के बिस्सरपन जो मुर्गा के होथे, तेन खत्म हो जाथे, तेकर ले हमन डालथन एमा टमाटर। अब एमा हमर जो चिकन ला बढ़िया से रखे रहन मिला के, मैरिनेट करके, तेला डाल देबो एक एक कर करके, अउ बढ़िया से चम्मच चला देबो। अउ एला पानी छोड़े के इंतजार करबो। चिकन ले हमर पानी जब तक छोड़ी तब तक हल्का हल्का चला के मिला के एला ढक्कन लगा के पकाबो 15 से 20 मिनट तक, ताकि एमा के जो पानी है चिकन के बढ़िया छोड़ दे। ये देखा पानी छोड़े लगिस, एमा हम पानी के यूज नहीं करे हन। अब एमा डाल देथन हमर हरदी ला, 1 चम्मच हरदी ले हवन। अउ देखा भर भर हमन ले हवन मिर्चा, काहे कि एमा हमन दही डाले रहन खट्टा वाला, तेखर ले। अउ एमा डाल देथन धनिया पाउडर, वो लो भर भर के ले हन पूरा 1 कटोरी। एला बढ़िया से मिला लेथन। देखा अभी ले बढ़िया से दिखत है हमर साग ह, बढ़िया कलर आथे। एला 10 से 15 मिनट तक इतने भूंजबो, ढक्कन लगा लगा के, खोल खोल के, चिपका नहीं है, चिपके के कोई दिक्कत नहीं है एमा। देखा बढ़िया कलर आ गया हवय। एमा डाल देबो हमर जीरा के पेस्ट ला। एला बढ़िया से मिला लेबो, हल्का सा ओमा पानी ले लेबो, 1 चम्मच पानी लेहन मात्र। एमा डाल देबो हमर मसाला, जे सिलबट्टा में पीसे रहेन, एला बढ़िया से मिला लेबो। देखा कतका अच्छा कलर आ जात हवय, भुंजा जात हे हमर मसाला ह। त चिकन मसाला सब ला एक साथ भूंजना हे, अउ एकर नाम हे डबका, चिकन डबका। हालांकि हमन मुर्गा डबका कहिथन, आप मन ती का बोलथे कमेंट करके बताहा हमला। अब एमा डाल देथन हमर नमक, आखिरी के जो काम रहिथे नमक स्वाद अनुसार। एला बढ़िया से मिला लेबो। एला 5 से 7 मिनट तक बढ़िया से भूंजबो बिना पानी डाले। एच में के पानी छोड़त जाही। अब नमक डालेन त ये देखा, मसाला बढ़िया से देखा लपेटा हो गए हे हमर चिकन में। त अब एमा आखिरी के काम कर देथन, एमा डाल देथन हमर धनिया। अब बन के हो गए हमर रेडी चिकन, डबका चिकन, चिकन डबका, डबका चिकन जो भी कहा। त अगला आप मन के कमेंट के इंतजार रही। आज की वीडियो इतने तक, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।